बापा तुझ्या घरांत आमी एकठांय जाल्याव विचित कृत्या तुजी नियाळ अजा पावतांव अर्गां बलिदानान भक्तीन वांटो घेतांव मोगा सेवेन जियोंक सदां कोरपा मागतांव बापा तुझ्या घरांत आमी एकठांय जाल्याव विचित कृत्या तुजी नियाळ अजा पावतांव अर्गां बलिदानान भक्तीन वांटो घेतांव मोगा सेवेन जियोंक सदां कोरपा मागतांव पवित्र स्नानांत आमकां तुजीं भुरगीं केल्याय क्रिस्ता मुखांत आमकां तुवें तारण दिलाय पवित्रज्ञा मुखांत आमकां पवित्र केल्याय देखून बापा आमी तुजी स्तुती करतांव बापा तुझ्या घरांत आमी एकठांय जाल्याव विचित कृत्या तुजी नियाळ अजा पावतांव अर्गां बलिदानान भक्तीन वांटो घेतांव मोगा सेवेन जियोंक सदां कोरपा मागतांव तुजीं उतरां उर्बेन आमी चिद्दिवन आयकूंक पाठय बापा आमकां तुजी सर्गी कुमोक पाताक सांडून पवित्रचिणी आमी जियेवंक लाभय आमकां बापा तुजी ससाय दैवीक बापा तुझ्या घरांत आमी एकठांय जाल्याव विचित